कौन सा नंबर रखा रे है कौन बाहर तो हम लेके के मना करे गान में दबा हवा साइकिल बढ़िया हमारा घीच घाच कर ले चले के तो लूट बाहर नहीं के चले मारपीट गाड़ी चिल्टुआ तू गरियावत के करे करे रे कौन सारा दोगला खेला था हमरा बेटा के गरियावत लखाओ करा के लेकिन मरनिया तो हम ही है। हां तो तू है बड़ा दोगला तेगला के औलाद लगे सुगो के पोता चितका बरा के बेटा साला कुत्ता हरामी सुअर के औलाद साला बोका के बच्चा ये तो देहाती मुर्गी के धंधा कर ले बार तो छूटा छोड़ देबे खेतवा में चरेला गार्ली हुआ के खेतवा देखी ना बोले ए त का करी रे मुर्गिया के घेटो में रसरी बाहर के खूंटा से अपना दुआ पर ठोक दी साला बोका के जामा घोर परास के औलाद मुर्गी हा खसी पठरुना हमर मुर्गी छुट्टा चढ़ी तेले हमरा लइका के मरबे अरे छिल्टू भाई देख हमको वही बेर से बानी समझ ले लइको तोहर कम हरामी न खाऊ जब मुर्गी तोहर चढ़त लगा खेत में तो बिल्टू भाई बोलिए देलन तो चुपचाप भाग के घरे चल जाके चाहिए तो का जरूरत लगे बिल्टू भाई के नानी महतारी दाई तरला के ए त कैसे कर बात सुन ली शेर बाकाई हमर बात तो सुनबे ना कहला हम कुछो बोली ले त हमरा खरे मुंह में मुतेलाई लोहा तनु लइका पैदा कर ले लोहा टा हां त लोहा ट लइका हो त ठीक है त मुंह में मुतत हमर लइका रहत न टांगे जगह फाड़ देती साले के रे साला लंगटा अब बेसरा के होला 15 साल बियाह भेले के बाद एगो लइका ना भेल त मेहरारू छोड़ के भाग गए तब से माथा में टोपी लगा के समाज में मुंह छुपा के चलाता निपुता रो लइका रही तब नु टांग भरता अब चुपचाप जाबे की कराइबे भले घंटा पहले खसी के मीट खले रहनिया मुंड घर में बा पकड़ के मुंह हाथ फाड़ दे कहीं लगे दीवार पे शेर मार चल साला ऐ साला चार गो लामा धरी रांधी के बीच में एगो नाटा दीजी देवला बा जानली आज तो साला कोनो नाच झाट कौन देला मिस बाकी पाँच नाम पाँच रुपए में हो सर्टिफिकेट जते आधार कार्ड ए मर दे तू इनु कहला जे बुझाई से दे साले तहिकन 150 के सामान तोरा 5 रुपए के बुझाला साला कचरा कहीं का भैया टमटमो केने कहीं लागल है टमटम हाँ। पुलवा के नीचे लागल है। अच्छा अच्छा लोहिया पुल हां लगे ना सुधर रे साला सा ना सुधर रे हाय साला कहियो घोड़ा और टांगा ना देख ले बरे सकार है रे बरे बरे बस आइए गेल बस आइए गेल बनी थोड़ा और चढ़ा दे ऊपर बस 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 हो गेल काका हो गेल रुक जा जान बाप रे बाप रोका पैसा देते हैं तोरा के प्रणाम बाबा खुशी रह बाबू आ गइलो ना नहीं आयल जा साले तू ना सुधरबो तू सुधर रू गेला देखा तरह ना गेले पूछे तरह ना गेले का ए रानी कारे धन का दिन तोहर रे सोगनी तू का मान ढंग कइले हमर मान लसाल लसार के मारे में तोहरा के रे सोग मार जानली रे तोहर कमी नहीं खाइले हीरो से रे पूछते हमर वो फटार के पोटैटो कमी को। नहीं खाइले ए हम लोग बेटा के खाइले ई का होता रे ई का होता हट भर बात तोरा सामने नाम बात नहीं सर्टिफिकेट करे को आधार देख कार्ड बबू को। देख के बोलता माई है प्रणाम बाबूजी प्रणाम देख कोई हतार की आज माथा फाड़ दूं पूरा मार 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 मुआ दे मुआ ना अन्ना पिया मुआ वाला का मार के दादा देखत नु बरे माई हई खिलकड़ी के हैं भल्लू अभी लड़ेला बेचैन रहल खा हैं आई आई आचरा और के कारना का करवाता कम खिलकड़ी नहीं खई पदर की खाली खेला पसर ले भाई हां रे साला भोलवा जॉनी जत पर हाथ उठा के ठीक ना कइले ह रे साला भरुआ साला मेहाड़ू के पक्ष लड़ता रे साला मेहर पसुआ
साला मुंह छोड़ दे बबुआ, चल चल साला पक्ष लड़ता है पानी पी ले, चला चला छोड़ पानी पी ली चला पानी पी ला पानी पियम साला के आज खून पियम आउ साला के मेहरारू के लाश निकली तब नाश्ता करम हम अब वो नाश्ता कर इधर माई बेग ले जो यही में सम पापड़ी खा लिए अब बाबू तोरा ला खैनी हो जा खा आओ रे आओ खेला करो खेला कहले बारू मार के डार छटका दे हम तो बाबू बेगवा में चॉकलेट के पैकेट है दे दे पता रखी के लइका से खतई होकर थोड़ा हम छेरहिया बिलैया से मिल के आओ तनी एगो साइकिलो किने के बा चिबो चैला आई पकड़ हमर घइला Anli, रे ई तो Miro साला se भोलवा putego आउ रे potato birth. रे साला उदेख ना चश्मा लगैले हो पूरा नाम साला हीरो लेखा certificate, लागत आधार रे कार्ड भोलवा है ने आओ रे साला माथा पर उठा के साइकिल काला ले आवत रे अब के तो खरीदनी है 300 रुपए में पंडित जी से अरे ई कैसेट लगैले बनाए ने कहां से रे सब खरीद के लगानी है फ्री में थोड़ी लगानी है ए हट टूट जाई रे साला नचावे देई ना किया थोड़ी जेतो साइकिल वाला बोलो तारे करे हमरो बियाह होए वाला बा साइकिल मिली हमरो भाई पेट माधरा से कौन शादी करतई हो घर हउ रहेला एगो तो मरे के घर है ओई में बकरी बाल बच्चे बाबू मतारी सब तो ओई में रहलिस कौन देते बेटी तोरा करे कैसे ना होते तेरी हमार मौसी ने एकर शादी लगावत है रे साला तोहर अपन घर ठीक हौ दूसरा के बारे में बोलत रही साला तोहर बाप मतारी भाई भौजाई साला दिन भर साला केचाइन कइले रहल साला तोहर भौजाई तो साला एक नंबर के खचड़ी हो पूरा गांव हिलैले रहल ओई से तो आवते साला के धके टकरा दे हम कम हरामी लेके बनी तू जानत रे कि ना उ तो हम जानते बानी तब काफी चलावत रे चला दे ना मजा आओ अरे अरे एकरा मातारी के 8 रुपया ले त हमरा माई से झगड़ा रहे आ तू साला हमर चैन उतार दे खानदान में साला साइकिल हउ हैं ए साला चिल्लात काहे बा रे आ मरले आ काहे रे साला चैन उतरलू चल चढ़ा दिलौ चलाओ रे बोलो रे साला काला मरले रे ई बहुत गरीब है एकर बाप रोज सोहनी करले नु ओही से घर चलल है एकनी का साला डेली साग भात खा ले तोरा नियर थोड़बे कि आलू दमा भात खा ले रे साला हराम में खाइले आलू दम भात साला गुजरात में जाके लोहा उठाइले न तो ई साला यहाँ आके हम आलू दम भात खाइले तू जो साला गुजरात में लोहा उठाइए आके मीट भात खाइए ए भोला भैया है साइकिलिया सिखाना दे भाई नु पैसा है आठना नहीं खे तो कैसे सिखा दी हट पैसा लगा के नो किले भाई में नु भाई एक बार सिखाना दे चल चल सिखाई ले चल अब बिलाई बैठ बैठ Anli, अरे साला ऊपर तो मीरो बैठ से सीट पूछ के वो पर potato सीट पर birth. हां ले भैया सीट पर बैठ गनी आ हैंडल पूरा सीधा पकड़ हां नाम देखला ई certificate, साला पेट आधार मादरा के कार्ड लबर लबर कर हैंडल पूरा सीधा पकड़ पूरा सीधा और सामने देख हां जैसे तू पूरा स्पीड में पूरा तेजी में साइकिल चलावत रे पूरा रफ्तार में बारे हां आते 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 जाते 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 अगर हई छेरहिया आई पेट मादरा सामने आ गए तू केकरा के मरबे हम छेरैया के उड़ा देम भाई देखना ले ले साला के दो गलाई बतिया ले देखत न मारे सा हैं साला वही से हम साला कोनो को साइकिल लेके सिखावत ई साला ही छेरहिया के बाप भूजा बेचले गरीब लइका बा एक ठोकर मार दी हैं लेकिन हई साला साइकिल में ब्रेक देले बा लेकिन ब्रेक ना मारी हट उधर उधर हट साइकिल से साले एगो जीव के हत्या कर दिए साले ब्रेक ना मारियन आओ रे चिरैया आओ बैठ तोरा के सिखा लो आओ बैठ ना हम ना सीखम हमरा डर लागल है डर लागल तो चल घरे चल चल तोनी को बैठा के ले चल तनी चल हमहू बैठम बैठ बैठ हमनी तोनी का ठेल भैया रे आराम से ना तो जूता में कादो लाग जतौ हाँ बिलाई हां टप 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 गेल बाबा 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 गुकीर हां भैयो अब तू टप आराम से टप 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 गेल पेट माधर टप ए भोला हमरा से ना टपल जतौ हमर पेट भारी बा रोक हमरा लगे एगो उपाय बा गुकीर हां भैयो हेकर हाथ पकड़िए अरे बाप रे बाप हम ना कूदम अरे बाप रे ए ना गिरबे हमनी बानी नु आराम से बाप रे बाप आराम से भाई रे आराम से भाई रे आराम से ए ए
गिर जाम रे अरे बाप रे पकड़ चलियो तू पकड़ चल चल अरे बाप गिर जाम धर दे को धर अरे जल्दी Finally, Miro was pushed to the potato ball. नाम सर्टिफिकेट को आधार साला हमार नया पैंट और साला भिजा देल तोरा माये के लौका काट ले अरे साला हम गिरे नहीं होगा रे कि लौका कटबे हाउ साला पेट मांदर गेले ओकर माई के लौका काट का हो गई 2-3 गो लौका दे दिया बाक साला लौका काटा काटी कइले बा निकल दे रे भोला बाहर तो पानी से निकल साला साला ये 1.5 कुंटल के बा सर भाई साला कम भारी भाई चल साला सा चल जल्दी पापा हमर बाहर से आइल बा साले खिसिया तो बा नौटंकी कइले बा साले लोग ए बिलाई हां सुन ना बिलाई हां बोल ना भाई तोर पापा बाहर से आ गेलो हां कहिया लौआ कालू सांझे के अलवा आ कहां रहा तो लौआ तीन सुखिया आसाम रहल बा पापा पापा तोहर कल बाहर से अलौ तो रात के कहां सुतरलो रे साला ई सब बात काहे पूछता रे रे साला काहे खींचे तरे रे साला कोनो तोरा गड़िया नहीं हो का रे हमरा लगे सुता रहवा का हो बोल ऐसे बोल ना अब बिलाई आ माई तो नानी किने गेलो का ना घरे बा काहे ला तब तो ठीक है हौ अरे बाप रे बाप अरे माई रे थेरे यार रे घुकिरवा हेने ओइ साला बड़ी गंदा बात बोले बारे दादा आज मुआदम साले के आज मुआदे हम आज साले के लाश गिरा दे ए रुक कथि बोल लउआ तोरे बाप अगर बाहर से आताऊ आई साला पूछताऊ कि रात के तोर बाप कहां सुतल तो तू का करबे बताओ साला हम तो साले के जबे कह दे जबे कानू देबे आई देख साला ई केस झारता मार साला के मार अरे बाप साला के हगा दे हे बिलैया कोख में अरे साला आ दो दे मार साला के